चोली हम तो पैसा से आया तारे राजा घरे भैंसा नहीं जानी जे भैया 6 गो सखी रही सब आ 6 सखी आपस में बात करत रही सकी ये सखी तहार मरद बाहर कमाए गई बड़े अभी लैले है कि ना तही तरी एगो कहतिया गीत के भाव में भैया देव सर्विस पेट्रोल पंप कृष्णा चौक कौर से बहुत बहुत पुरस्कार बा भैया के ही तरह पेट्रोल पंप चलत रहो एक घड़ी हम रावा सबके का कहे 104 रुपए घींचतनी महाराज रावा कितना निमन भाई रहती हम पटना से रह भी डलवावे बाकी 60-70 रुपए मिली तो हम एक घड़ी टिंकू भैया के धैले बनी कि हमार पैसा बच जाए और सही जानी जे 6 गो सखी बात करत रही सब एगो सखी कहती है कि सुना ना सखी हमार जान तारू पति देव कैसे अइले है उहे कहती है कि बानी हम न होइले राजा शैम्पू से आव तारे राजा घरे टेम्पू तो दूसर का सखी कहती है कि बानी परेशान हम तो आरा से आया तारे राजा घरे पाड़ा से तीसर को सखी उहे बिया कहती है कि हमरो सब मरद कम नहीं खन तो कैसे हो तो कहते कि भर लेनी चोली हम तो पैसा से आया तारे राजा घरे भैंसा देवौरियों में बहुत गुनी पत्नी रहे गुनी पढ़ल लिखल आईए बीए कैले रहे आईए बीए में सब कैले रहे तो कहते के सखी अपन ना बतौलू हा कि तहार मरद कैसे ले हा तो कहतिया कि घरे वाला झगड़ा सलट गइल बा अब हपरू के टेम्पू पलट इहे आज भोजपुरी बा जौन चीज न फिट बा उहे हिट बा देखी हितवा के कितना ही गाना चारों निमन लागल है उहे हिट बा जौन चीज न फिट बा उहे आज हिट बा आ जौन हिट बा सफा चित बा जानी जे कैसे अरे तो जवाना के काम नहीं खे ना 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 गरिए अच्छा जाए आ जाए दिलावा निमन चीज दे दे तो पैसा हम का करो अरे कि जवाना के काम नहीं खे अरे ऊपर बेसी दाम बा जवाना के काम नहीं खे जैसे हीरा रे रतनवा चिंता के करानावा सोना चांदी से कहो अरे कवनो आराम बा जवाना के काम नइखे ओकर बेसी दाम बा जवाना के काम नइखे अब देखे कि हवा पानियों न बिना रही ना जीवन जी दूध दही से बेसी अरे बिचा यही जजाम बा जवाना के काम नइखे अगर निमन बात बुझात होके तरह सब ताली बजाई कि हम सही बात कहते हैं और बात कि कहले गई तेरी सुनाई का हम जिक्री सूरज ना पूजा तुम्हारे अरे जकरा से सुबह शाम बा जवाना के काम नइखे ओकर बेसी दाम बा जवाना के काम अरे नइखे यही तरी जानी अब सावन के महीना होखे आज भोजपुरी के लयदार हुई तो अगर भोजपुरी में सावन के महीना में एगो हम कजरी ना गाई तो फिर भोजपुरी के मने ना अब भोजपुरी गीत होखे चौगुन ना होखे तो फिर नचला कूदला में कोनो अर्थ नहीं है भले आज खेसारी लाल जी सुपरस्टार बाड़े पवन सिंह जी बाड़े और लोग बा बाकी भोजपुरी के